यूपी में ईबा, अरे ईबा, किसान को 6000 बार राशन 2-2 बार बा, महिलाओं को अधिकार बा, सब गुंडन के बुखार बा। ईबा, अरे भैया ईबा, यूपी में ईबा, अरे ईबा। अनुशासित सरकार बा, निर्णय सब धुआंधार बा, दंगा इनके संपत्ति पर बुलडोजर से प्रहार बा। ईबा, अरे भैया ईबा, यूपी में ईबा, अरे ईबा। अरे घर घर माँ पहुँचे सिलेंडर, अपराधी खुद करे सरेंडर, शौचालय घर घर बनवाए, वैक्सीन भी मुफ्त लगाए। ईबा, अरे भैया ईबा, हाँ ईबा, यूपी में ईबा। योगी जी का बस यूपी के विकास से मतलब बा, अब यूपी माँ सबा। सड़क कड़क बा, बड़ी चकाचक बा, काशी कॉरिडोर बा, अयोध्या की हिलोर बा, ना दंगा व्यवधान बा, सबका ही सम्मान बा। अरे यूपी माँ ईबा, बुझला भैया।